महर्जनयापाखें दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। कार्यक्रमत झीसं न्हापांगु चरणय् न्ह्याकाच्वनागु दु, आसन ग्रहण। थौंया झीगु थ्व साइक्लिस्ट स्यनीगु, झीगु थ्व साइक्लिस्ट पुचःया अध्यक्ष जुयादीम्ह श्री रविन्द्र महर्जनजुयात झीगु थ्व कार्यक्रमय् सभाया सभा अध्यक्ष जुयाः आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। महालक्ष्मी नगरपालिका वडा नम्बर 6 या, माफ यानादिसँ। महालक्ष्मी नगरपालिकाया नगर उपप्रमुख श्री लक्ष्मी महर्जनज्यू थौंया झीगु कार्यक्रमय् प्रमुख अतिथिया आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। जोरदार तालिं स्वागत यानादीमाल झी उपप्रमुख लक्ष्मी महर्जन। महालक्ष्मी नगरपालिका वडा नम्बर 6 या वडा अध्यक्ष श्री धर्म महर्जनज्यूयात झीगु थ्व कार्यक्रमय् विशेष अतिथिया आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। जोरदार तालिं स्वागत यानादियादिसँ झी थ्व वडा नम्बर 6 या वडा अध्यक्ष श्री धर्म महर्जनज्यूयात। उकिं नाप झीगु आसन ग्रहणया झ्वलय् महालक्ष्मी नगरपालिका वडा नम्बर 6 या महिला सदस्य श्री शोभा महर्जनज्यूयात विशेष अतिथिया आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। महालक्ष्मी नगरपालिका वडा नम्बर 6 या वडा सदस्य झी श्री लक्ष्मी त्रिखत्रीज्यूयात नं आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। झी लक्ष्मी त्रिखत्रीज्यू। उकिं नाप झीगु महालक्ष्मी नगरपालिका वडा नम्बर 6 या वडा सदस्य श्री सुरेन्द्र महर्जनज्यूयात नं विशेष अतिथिया आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। वय्कलं झायामद्यु। महालक्ष्मी नगरपालिका वडा नम्बर 6 या वडा सदस्य श्री सुशान्त महर्जनज्यू नं विशेष अतिथिया आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। आसन ग्रहणया झ्वलय् यल जय साइकल स्यनामि पुचःया अध्यक्ष श्री लक्ष्मी श्रेष्ठज्यूयात सभालय् आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। अभिवादन बहुउद्देश्य सहकारी संस्थाया अध्यक्ष श्री किशोर महर्जनज्यूयात अतिथिया आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। सायद वय्कलं झायामद्यु। आसन ग्रहणया क्रमय् साइकल कनेक्ट भक्तपुरपाखें झायादीपिं सकल ततकेहेँपिं थःथः थासय् आसन ग्रहण यायेत इनाप यानाच्वना। हरिसिद्धि एमटिबी राइड्सयापाखें झायादीपिं पासापिं नं थःगु थासय् आसन ग्रहण यायेत इनाप यानाच्वना। स्वयम्भू दल्लु साइकल पुचःपाखें झायादीपिं पासापिं यथास्थानय् आसन ग्रहण यायेत इनाप यानाच्वना। पांगामी राइड्सपाखें झायादीपिं पासापिं नं यथास्थानय् आसन ग्रहण यायेत इनाप यानाच्वना। डब्ल्युसिसिएन पाखें झायादीपिं पासापिं नं यथास्थानय् आसन ग्रहण यायेत इनाप यानाच्वना। नेपाल साइकल सोसाइटी पाखें झायादीपिं पासापिं नं यथास्थानय् आसन ग्रहण यायेत इनाप यानाच्वना। चन्द्रागिरी राइड्स पाखें झायादीपिं पासापिं नं यथास्थानय् आसन ग्रहण यायेत इनाप यानाच्वना। आसन ग्रहणया झ्वलय् थौंया झीगु कार्यक्रमय् झायादीपिं सकल महानुभाव तताकेहेँपिं, झीगु कार्यक्रम न्ह्यानाच्वंगु दु। कार्यक्रमया झ्वलय् Live Bluetooth mode. ज्वजलपा। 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 Good morning. Good morning. फुस्कं। ज्वजलपा। स्वागत मन्तव्य तयाः झीगु थौंया उपाध्यक्ष कार्यक्रमय् स्वागत मन्तव्य तयेत झी सनिता महर्जनजुयात इनाप यानाच्वना।